जिंदाबाद। कांग्रेस पार्टी सबसे बढ़िया। कांग्रेस पार्टी जिंदाबाद। सबसे बढ़िया। कांग्रेस पार्टी। एनर्जी पूरा खत्म हो गया भैया का। कांग्रेस पार्टी जिंदाबाद। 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 जीतेगा भाई, जीतेगा। कांग्रेस जीतेगा। कांग्रेस पार्टी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन देखत हो यूट्यूब चैनल जेकर नाम है सीजी नरेश। जय बुढ़ादेव वार्ड क्रमांक 27 के लोकप्रिय प्रत्याशी श्रीमती निर्मला दिलदार कुमरे जी हा ये यहाँ के जनता मन ले वादा करत हे कि यहाँ जोन भी कार्य होही, सरकारी कार्य, जेन भी सेवा हो सकत हे, वोला कार्य करे बर वो ह ये समय के अभी चुनाव में प्रत्याशी के रूप में हवय। ला जय जोहार हे। हाँ। बतावा, आप मन के जो वार्ड में जो प्रत्याशी खड़े हे, हाँ। तो का उम्मीद करथव आप मन ओकर? ओला पूरा जिताबो करके उम्मीद करत हन। उम्मीद हे? हाँ। आप मन ओला जानथव? जानथन। का का कर सकत हे आप मन के लिए? सब बना हे, नाली, रोड, हाँ। सबला पूरा करही। अच्छा, एकर अलावा अउ कौन कौन से प्रत्याशी हे आप यहाँ? और तीन झन हे। तीन झन अउ हवय। हाँ। तो कतेक आप मन ला उम्मीद हे? आप मन पंजा ला उम्मीद हे। का कहना चाहत हो एकर बारे में? पंजा ला हमन नाली, रोड, बोर, हाँ। पानी के, नल के, हाँ। सबके सुभित्ता मांगत हन। अच्छा। तो हाँ के दिहूँ किहिस, वादा करे। वादा करे। हाँ, वो वादा ला पूरा करे हम। पूरा करही, पक्का विश्वास हे? पक्का विश्वास हे। अच्छा, अउ कुछ कहना चाहत हो? और ओतकेच बोलत हे, जब तक सूरज चांद रहेगा, वाह रे पंजा तुम्हारा नाम रहेगा। का बात है। चाय में शक्कर नहीं तो पीने में क्या मजा, और जिसने सत्तू भैया को वोट नहीं दिया, उसका जीने में क्या मजा। तो संगवारी हो, अइसनहा क्रेज हवय अपन लोकप्रिय नेता बर। तो संगवारी हो, अइसने हे अउ गोठ बात करे बर हमन जानबो, हमर साथ में हे। का कहना चाहत हो आप मन ये वार्ड 27 के बारे में? कांग्रेस के जो प्रत्याशी हे, बहुत ही मिलनसार हे, तो हम ओहिच ला जिताबो करके सब जुर मिल के ओकर साथ में हन। हाँ। और विकास कार्य, मूलभूत सुविधा के मुहैया कराहूँ बोले, सबसे हमन मांग करेन ओकर से। रोड नाली का थोड़ा सा तकलीफ बहुत हे, रोड नाली के नाम से आने जाने बर तकलीफ होथे, तो वो बोलिस कि मैं पूरा करहूँ, सरकार भी मोर हे, भूपेश बघेल जी की जो सरकार हे, किसान हितैषी सरकार हे, तो आप मन मोर साथ दो बोलिस हे। तो हमन ओकर साथ एकदम युवा भी जुड़ के हे, हमर मोहल्ला वासी पूरा एक्टिव होके ओकर साथ में ओला जिताबो और जीतबे करही वो। संगवारी हो, हमर साथ में हे कुछ महिला मन हा, जेन मन हा समाज में भागीदारी निभाथे। तो आवव जानथन, आज उंखर मन ले गोठ बात करथन और चुनाव प्रचार के जोन माहौल हे, ओला जानथन। दीदी, जय जोहार। जय जोहार। आप बतावा, अभी माहौल चलत हे चुनाव वाला, तो कैसे लगत हे? हाँ, सब ठीक हे। अब वो मतदाता भाई अपन मन से वोट दिही, है कि नहीं? आप मन कोन ला वोट देबे? अब कैसे बोला मैं, ओला दूँ, ओला दूँ के? वही ना। देबे, कमल देबे, कोन ला देबे? हमें सब, मैं कोन ला कहा? आदमी है ना कोई। ओ, नाप टीप के कोई नहीं बोल सके भाई। सब सुविधा तो होगे, काहे कुछ सुविधा होही, अउ का करबो तो? एकदम फुल हो गए। हाँ, होवत हे, होही, करही, जीती ते मा। मिल गया? हो गए। मोबाइल मिली सरकारी? हमर मोबाइल नहीं मिले दादा, हमर में अभी तो तैं बोले सब वो मिल गए। तो कारड नहीं है तो कैसे मोबाइल दे दे? राशन कार्ड भी नहीं बने? ऐसे बने हैं, मगर वो मोबाइल वाला अभी नहीं दे हमर में। और घर तक नहीं बने हैं? हाँ, हमर घर बन गए। सरकारी घर? नहीं, हमारा पैसा में बना है। अच्छा। अलवा जलवा। खुद के बना है? हाँ, अपन अलवा जलवा मजदूरी करके बना है। अच्छा, आप मन का इच्छा करता हो, का चीज चाहिए और का का चाहिए? हमार हा मतलब घर कच्ची वाला है, और मतलब जैसे जो भी जीती, हर छानी वाला जो भी जीती, हमरो डहान देखी भाई। अब प्रचार करे बर आए हन, निर्मला दीदी के प्रचार में आए हन। कैसे? पानी वानी के सुविधा सही है, सब पानी वानी सब है, सब कुछ है भाई। बस वही बस जीते, बस वही बस। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है। सर, कैसे देखते हो आप मन के बीच चुनाव ला, का है? जैसे कि छत्तीसगढ़ सरकार के सरकार बने के बाद में साल भर में जो क्रियाकलाप रहिस हे, वो हिसाब से आम जनता के मन में ये बार बहुत उत्साह हे, कांग्रेस ला जिताए के पूरा मन में ठान के रखे हे। सबसे बड़ा चीज़ का हे, जौन नगरीय निकाय क्षेत्र में पहले के सरकार बुलडोजर वाले सरकार रहिस हे, रमन सरकार ह हर जगह बुलडोजर चलावत रहिस हे, और हमर सरकार जौन हे वो पट्टा वाले सरकार हे, तो एकर सबसे ज़्यादा हमन ला लाभ मिलही। सरकार बने के बाद भूपेश बघेल जी ह सबसे पहले जौन बिजली के बिल के तकलीफ रहिस हे, पिछली सरकार ह हर साल बिजली बिल ला बढ़ा दे, हमर सरकार बनते साथ में बिजली बिल ला हाफ कर दिस, तो एकरो फायदा मिलही। और राशन में 35 किलो चावल के जौन योजना हे, 1 रुपये किलो में 35 किलो चावल के योजना, ओकरो प्रतिसाद मिलही। अच्छा, बीच में सुने रहेन कि सर वो डबल करही करके, तो सरकार बनते ही ऐसे कुछ नहीं करा? का डबल? 35 किलो के अलावा ज़्यादा देना है। हाँ, 35 के अलावा जैसे कि परिवार में ज़्यादा सदस्य हे, तो वो सदस्य के, पर सदस्य 10 किलो के हिसाब से मिलही। हाँ। जैसे कई झन मन पट्टा वाला हे या फिर जेकर पास जमीन नहीं हे, ओकर बारे में का हे सरकार के? हमर सरकार के कहना ये हे कि कोई भी मकान टूटही नहीं। अगर वो एक दिन पहले भी वो जगह में कब्जा करे हे या आए हे, तो कोई गरीब के नुकसान नहीं करना, हमर सरकार के कहना हे, और सबो ला पट्टा मिलही। और वो पट्टा के विशेषता ये हे कि वो पट्टा ओकर निजी होही, पहले टाइप के नहीं कि ओला कभी भी कैंसिल कर दो, बैंक से लोन भी ले सकत हे, ओकर खुद के संपत्ति टाइप के रही। मतलब अगर पट्टा में अगर रहत हे आदमी तो ओला वहाँ बना के भी देत हे, ऐसी कुछ हे? हाँ, वो आवास योजना में हे। आवास योजना। हाँ, वो संभव हे। ओमा भी सब हमर सरकार ह एक प्रयास करत हे कि हर कोई ला लाभ मिल जाए, आम जनता को। ठीक। और जैसे पानी के मूलभूत सुविधा हे, वो यहाँ के का हे? पानी बर हमर यहाँ के विधायक माननीय सत्यनारायण शर्मा जी 109 करोड़ रुपया के योजना यहाँ पास कराए हे। आगामी एक साल के अंदर अंदर बिरगांव के, बिरगांव नगर निगम के हर घर घर तक शुद्ध, साफ पेयजल पहुँचही। मोर ख्याल से पूरे छत्तीसगढ़ के सबसे बड़ा योजना हे, जौन 109 करोड़ के योजना हे, नदी से लेकर के घर तक के पूरा घर घर पानी पहुँचाए के जौन बीड़ा उठाए, वो हमर विधायक जी उठाए हे। और इहाँ के पार्षद मन के, कांग्रेस के पार्षद मन के बहुत प्रयास रहिस हे, लगातार भिड़े रहिस हे। पिछले सरकार में भी वो संघर्ष करे रहिस हे, आंदोलन करे रहिस हे, मंत्री से जाके मिले रहिस हे, लेकिन ले दे करके अभी हमर सरकार ह ओला फाइनल करे हे। ठीक। सड़क के लिए का सोचथव सर आप मन? सड़क कुछ दिन बनाथे, बने के बाद में टूट जाथे, या फिर कुछ ऐसे योजना रहिथे जेन म बीच बीच में तोड़ देथे बना के, तो वो आप मन कैसे प्लानिंग करत हो कि जनता ला बार बार परेशान ना होवय एखर बर? नहीं, वो अगर पूरा प्लानिंग से होही कि पहले नाली बन जाए और नल के कनेक्शन हो जाए, मेन काबर सड़क खुदाथे कि बार बार नाली के नाम से कोई अपन घर के बाहर से नाली निकाल दिस, तो वो पाइपलाइन अगर वो कर दे कि अपन घर के बाहर जब रोड बनत हे, पाइप डाल दे और पहले से पेयजल की व्यवस्था हो जाए, तो ओमे सड़क नहीं टूटे बार बार। ठीक। सर, आप मन जनता ले का अपील करना चाहत हो, का चीज ला देख के और का समझ के जो प्रत्याशी हे ओला वोट दे, ओखर बर आप मन? हमर जोन प्रत्याशी हे, वो जनता से जुड़े हे, जनता के बीच में रहने वाला प्रत्याशी हे, पढ़े लिखे हे और हमेशा सुख दुख में खड़े होए वाले हे। पार्षद के पद ह कोई नेता के पद नहीं हे, एक सेवक के पद हे और वो पूरा सेवक के बन करके काम करही हमर प्रत्याशी ह। धन्यवाद सर। अभी आप मन ह प्रचार करत हो निर्मला देवी के। हाँ। तो कैसे लगथे आप मन ला? अच्छा। का काम करा के दिही आप मन ला? का का सुविधा आप मन ला चाहिए? हमन के सबे सुविधा हो गे हे, सबे सुविधा हो गे हे। सब सुविधा हो गे हे? हाँ। कुछु नहीं चाहिए? ना, हाँ। तो कुछु तो कहिस होही निर्मला देवी जी ह कि आप मन बर कुछ सेवा करबो, इसे करके। नहीं के, हमन करत हन ओकर सेवा भी। नहीं, सेवा तो करत हन, तभो तो कुछ तो चाहिए। नहीं, हमर तो नाली बन गे हे, मस्त सड़क बन गे हे, नल लग गे हे। बने रे भैया। हाँ, तोर कोती बने हे, हमर कोती नहीं बने हे। सुविधा हे, मतलब। सेवा हो गे हे, तीन बचे। हमर कोती बचे हे। कमी हे आप मन? अभी फिलहाल तो मुरदौली में कमरा लगाना जरूरी हे। हाँ। काबर? ततना बच्चा हे, ततना उही में जाथे। अच्छा। अउ कोई देख रेख नहीं, ना सेक्रेटरी नहीं, कोई घेपना नहीं, ये सबसे ज्यादा जरूरी हे। तो सबसे पहली कमरा? हाँ, सबसे पहली कमरा चाहिए। हाँ। अच्छा, कैमरा, सीसी कैमरा। हाँ। काबर दुनिया भर के सबके लइका जाथे, कोई गलत चीज में नहीं हे करा। सबसे पहली मोला उही चाहिए। सुविधा के लिए वो कैमरा जरूरी हे। हाँ। ठीक है, आप। हाँ दाई, कोन ला वोट दूहू? हमन ह इही ला, पंजा छाप ला। पंजा छाप ला? हाँ। काबर? काबर वोट दूहू? काबर, हमर पार्षद एक घांव जिता देथन। हाँ। तो बने काम करथे? हाँ। का का करिस अउ पहली? सड़क बनाइस हे, नाली बनाइस हे। हाँ। अब हमर बोले नहीं आवत हे। अउ घर द्वार दिस हवय? घर द्वार वा दे हावे, देवइया मन ला, हमर पक्की घर के नहीं मा हे करे। अच्छा, घर बना रहे खुदे पैसा के? हाँ। अउ का का चाहिए? पानी, सड़क, नल? सबो चीज लग गे, नल लग गे हावे। सब सुविधा हे? हाँ। अच्छा, अउ कैमरा वैमरा तो नहीं लगवाना हे? कैमरा लगवा लेबोन। गली में? काबर नहीं लगवाबोन? गली में कैमरा लगवाबोन। हाँ। हमन पंजा छाप ला देबो, अउ कोन ला देबो? हमर पार्षद अच्छा हेवय, हर काम करा हेवय, रोड के, कुछु कमी? कुछु कमी नहीं हे, घर के, इंदिरा आवास अउ रोड के, नाली के, पानी के सब सुविधा दे हेवय, त इही ल जिताबो हमन ह। पंजा ला देबो वोट। पंजा ला काबर वोट देबे? सबके सुविधा करत हे, रात में उठथे, कहूँ डॉक्टर फाक्टर लेके जाथे, कहूँ कोन ला कुछ हो गे अंदर बाहर तो लान भी देथे, हाँ। गलती नहीं होए, कहीं नहीं होए तो हाँ। सब में खर्चा पानी नहीं लेथे। सहयोग करथे अउ हाँ। बरोबर सहयोग हाँ, करथे। एकर सेती पंजा हाँ, अउ ये एक ठन समस्या हे, दारू ला बंद करवाना हे। हाँ, तो वही बस मुद्दा बचे। हाँ, तो दारू बंद हो गए हे, दारू? नहीं, दारू नहीं बंद होए हे। कैमरा लगाहू ना, हाँ। तो सब दिखही, काकर घर में जबरदस्ती अतलंग करथे ओला। अच्छा, दारू पी के अतलंग करथे? अरे कहाँ, ये देख, तोर घर में जबरदस्ती गए हो, फलाना हो गए, ढकना हो गए। अच्छा। ज्यादा नहीं गोठियाबे त रिस होथे। तब महिला गैंग तो बने होही ना, सब लाठी धर के घूमथे तेन वाला। कहाँ के महिला नहीं सुने। एक जगह से खड़े खड़े उसे। दुख सुख में आथे और सबके यहाँ खड़े रथे और पंजा ला लाना हे हमन ला और जिताना हे ओला। वही ला तो जिताबो गा। संगवारी हो, हमर साथ में हे बिरगांव के योगेंद्र सोलंकी जी, सभापति जी, और आज बिरगांव में जोन प्रचार प्रसार चलत हवय, तो ओकरे बारे में और साथे साथ ये चुनाव के बारे में कुछ थोड़ा सा गोठ बात करबो सर से। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है सर। कैसे देखते हो सर, ये दरी के चुनाव ला? ये दरी के चुनाव हा बहुत बढ़िया चुनाव हवय, कोई ज़्यादा मेहनत करे के आवश्यकता नहीं है। काबर कि एक साल से जब से हमर छत्तीसगढ़ में कांग्रेस के जब से सरकार बने हे, हमर राष्ट्रीय नेता माननीय राहुल गांधी जी के निर्देशानुसार हमर जेन मुख्यमंत्री हे, जो जनहित में अतका बहुत बढ़िया काम करत हे। आप मन देखे, जैसे वो सत्ता में आइस, ओकर 24 घंटा के अंदर किसान के कर्जा माफ हो गे, गरीब मन के 400 यूनिट के बिजली माफ हो गे। ये सब बात ला हर पब्लिक, हर जनता ह जानत हे। और आज वो मन ला मालूम हे कि अगर छत्तीसगढ़ में अगर कोनो काम करा सकथे या विकास करा सकथे, तो वो कांग्रेस पार्टी हवय। और कांग्रेस पार्टी सदैव करत आए हे। और एक ठन नारा हवय कि जेन जहाँ जहाँ गरीब मन बसे हवय, वो मन हमन पट्टा भी देवत हन। और ओकर सर्वे के भी काम हो गे, तो जनता भली भांति जानत हे कि गरीब के सुख दुख के साथी कोन हवय। ये बात ल लेके कोनो ल बताए के भी आवश्यकता नहीं। लोग बाग अपने अपन, हमर जतका कांग्रेस के प्रत्याशी ओकर साथ जुड़त जात हे, और अतका जन सहयोग मिलत हे कि हमन ओला धरे नहीं पात हन। तो एमे कोई ये नहीं है। और आप मन भी देखत हो, आपके समक्ष अभी कतका यहाँ जन सैलाब हवय, कतका यहाँ भीड़ हवय, एला आप एकरे बात से आप अनुभव कर सकत ह, अनुमान लगा सकत ह। जनता मन ला अपील तो यही हवय कि आज वर्तमान में कांग्रेस के सरकार हे और कांग्रेस के पक्ष में अगर अपन काम करबो तो वो वार्ड के भी विकास होही, वो क्षेत्र के नागरिक मन के विकास होही। तेला बताए के आवश्यकता नहीं, ओमन भली भांति जानत हवे ये बात ला कि ओकर विकास ला कोन करही। तो जनता ल बताए के आवश्यकता नहीं है, जनता खुदे जागरूक है, वो जानत हवय कि हमन कांग्रेस ला जिताबो और कांग्रेस ला जब जिताबो तो हमर क्षेत्र के विकास होही, हमर विकास होही, हमर देश के विकास होही। धन्यवाद सर। धन्यवाद। तो संगवारी हो, जनता मन ला उल्लू मत समझो, और जनता बहुत सब कुछ जानथे कहाथे, और जनता ह जेन ला अभी तक के वोट देवत आवत हे, जेन ला जितावत आवत हे, ओला ही दिही। तो जनता ला काम चाहिए और काम देत हे, तो बिल्कुल ये वोट ओखरे ऊपर जाही। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सर, आप मन वार्ड के लिए का करना चाहत हो? ये वार्ड की जो जनता है, ओखर लिए आप मन का काम करना चाहत हो और जनता के ऊपर कैसे खरे उतरहू? हाँ, हम इस चुनाव के माध्यम से वार्ड का सेवा करना चाहते हैं और वार्ड के मूलभूत सुविधाओं को जनता तक पहुंचाना चाहते हैं और निस्वार्थ भाव से सेवा करना चाहते हैं जनता का। और इसके अलावा जो भी समस्याएं हैं, हम जनता तक जा जा के उनकी समस्याओं का निवारण करेंगे। यही सोच बनाकर हम लोग इस चुनाव में उतरे हुए हैं और बाकी निर्णय के लिए जनता खुद हमारे साथ है और जनता जनार्दन हमारे साथ है और इसी के साथ हम विकास कार्य अच्छे से करेंगे। कांग्रेस पार्टी जिंदाबाद। बहुत बहुत बधाई हो सर, आप मन के शुभकामनाएं। कांग्रेस पार्टी जिंदाबाद। कांग्रेस पार्टी जिंदाबाद। झंडा छाप। जीत गए।